वेलकम टू आवर चैनल। उम्मीद करते हैं आप सब ठीक तरह से होंगे। दोस्तों, वीडियो शुरू करने से पहले आपसे एक रिक्वेस्ट है। अगर अभी तक आपने हमारी चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो मेहरबानी करके सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को भी प्रेस करें ताकि आने वाले जो भी वीडियो हो उनकी नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुंच सके। हशुन तो नशुन रिश्ते सह रिश्ता आसान अत हना टाइम लगन यमन पानवन अकिस अख समझनस अत पे पेम कथ अख याद दपन यह अख मोल तो बेस अमिस अख कूर दपन मल सूझ कि मे वन कूर बालियां गमस वन कर बह अमिस नेथर दपन अमिस गुंडुक अकी जाय व असल पट अमा कोरुन अमिस कोर धूम धाम पट असल पट खानदर तो गई पनुन वरिव दपन हश थोड़ा तेज मिजाज पहम दपन पे नौश तेजर सान कत करान अमिस नौश वो सठा परेशानी यह गई सठा गमगीन अत पे वरियस मज दपन यह नौश वस तो चज मालिन तो यम सात मालिन गर वज तो तत वोन पन्निस मलिस डेडी जान बना गसे तथ गरस अंदर वन दुबार कह अम दोस पन मल दमस दलील क्या वजह क्या क्या तौर क्या दलील क्या आयक तत कुनी जन दोपनस मे हश सतावन बह तौर गसे वन कह अगर खबर क्या कर बह गसे तौर कह मगर अम मल समझाय वारिया मगर अम दोपस ना बह गसे तौर कह दोपनस डेडी जाना ये वे वन छुक मगर अकिस शर्तस पे गसे बह तौर मल वोनुस वन सा गोबर क्या शर्त छु दोपनस डेडी जाना मे दि जहर अनित बा मारन पन हश अगर मे अनित दिख तेल गसे बह तौर मल वोनुस हथा गोबरा वनन क्या मा डलेम मा मजार पे आम वन क्या मारे ना पन हश कूर वसस वापस दोपनस आब मारन सह मे सतावन बह गस अकिस शर्तस पे तौर ये मे जहर दिख अनित मल कर सठा कोशिश मगर अम पन्ने कोर मोनस न कहें आखिरकार गो वन मोल मजबूर तो दोपनस गोबरा वल बह दिमे अनित कह परवाय मगर बह दिमे अनित मगर इकोटे दिन जहर कह कम कम रसा रसा त्रजस नत गि तिवन शक दपन यह गई मालिन शरारत होत तो अमन ओर क्या तान तो अम हश मारित वन अन बह मगर कम कम दिस चाय सत या बत सत मिलनयत या बतस मज या चाय मज त्रावन तो कम रसा रसा दिवन युथ तमिस असर गस पाने तो संभाल अम दोपस आदा डेडी जाना ठीक हो दि मे अनित आज तो बह गस सुबह दप मल दित अमिस बोतला दोपनस रट यह जहर यह त्रावान रसा रसा तो मगर चीज कर अत दरमियान अगर सह खबर क्या ऐ वनी ऐ बुरबल वनी ऐ कर कथ सोद ऐ तेज सान क्या वनी ना वनस योर जवाब कह सह कर ोप वादस वाद करस न ोप कर जन आ कहें गोमुत दोपनस अहन डेडी जान ठीक दपन बे दो वो माल योर वरिव दपन वर वोन और चाय दपन अम लोग अम सज हशि बे अमिस तेजर सान कथ कर वथनस पे बेहनस पे बाकी काम पे दपन मगर यह योर वन कहें दपन पन काम कर अमिस चाय मज अमिस बतस मज यह दवरस यह जहर त्रावान रसा रसा मगर योर वन यह कहें दपन अमा क्या दो गई हशमो पन्ने जाए सोचान दपन हतो मे अगर शिकायत अमिस नौश हज क्या यह मे आज कहें वन बस अमिस आज वारिया योड़े वन तेजर सान कथ कर बुरबल वन मगर यह मे ओर वापस दिवन जवाब कह मे क्या फायदे वन मे अमिस नश शिकायत सह गई दूर मे क्या फायदे वन अमिस सतावन बह सता वन अमिस कह दपन क्या टाइमा गो अम लोग अमिस सतावन कहें असल पे पन्ने कोर हिंद पे असल पे वन कथ कर कह तम कर कह खेनस चेनस मन बड़ असल पे दपन अमा बे गो रेथा ज रेत गई दपन वो त्रावन अमिस जहर जहर दपन क्या टाइम गो रेत गया ज रेत गया दपन नौश लोग सोचुन
दोपन हतो मे क्या फ़ायदे छ अमिस यह अत बतस सत या चाय सत यह जहर त्राउन मे अगर कह शिकायत अम सज वन छम न कहें ये मे असल पे वन कोरिन पे रचन लिहाजा छस बह वन गलत करान बह अमिस वन जहर त्रावन अत कह दपन यह वस तो गई अक दो वन पनुन मालिन दपन पनुन मालिन वातित वोनुन पन्निस मालिस दोपनस डेडी जाना दोपनस गुबरा वन सा ज कित कति आज युकुनत वारियाह कल दोपनस डेडी जाना मे कर तो वन मेहरबानी कर तो गोडनिच काम मे अन तो क्या वन एंटीडोट युथ बह युथ तम सस तथ जहरस असर कम गया मे ना वन कहें तह शिकायत पन्ने हशि हिंद तरफ सह मे वन सठा पन्ने कोर इन पे रचन लिहाजा दित मे जल्द अनित वन क्या दवा यम सत मे तम जहरुक असर कम गया यह वोथुस मोल दोपनस गुर क्याज ज़ दपन बह मारत दोपनस ना ना सह मे वन कोर इन पे रचन मे ना वन कहें तह शिकायत वन कर तो मेहरबानी कर वन दित मे जल्द जल्द अनित एंटीडोट युथ यह जहरुक असर कम गज दोपनस गोबरा सह जहर कह सह मे एक हिसाब खंड सुई पिशमुत सुई दित्या मे बोतल मज मे पई कि नौ रिश्ते अत टाइम लगन ओर योर समझनस लिहाजा कोर मे काम मे दोप ना अत योह इलाज मे वोन नी कह मे दोप यह जहर तो लिहाजा वुच वनकस तुम असल पे तम समझक े समझित सा तो यह गो जान माजो तो बेनियो यथ वीडियोस मज मैसेज तुह खतर कि यह नौ रिश्ते सपदान यह कोर अक खानदान पे बेस खानदानस मज दाखिल गछन लिहाजा अत रिश्तस टाइम लगन पान वन समझनस यह कह कि वन हश कह नौश वन तो नौश फोन कॉल लगम मालिन तो तम पकन लांग हेत ना ना अत करें अत सब्रुक मुजाहिर कर अत सब्र कर कि यह हश अगर कुछ किस्मुक अमिस तेजर कर हेचनस पे कुन कह गि लिहाजा अमिस नौश पज सब्र कर आखिर यह गर कम सुंद यह अमिस नौश हुंद यह गर अगर यह वनकस अम सुंद माने अम सुंद जाने अम सुंद थोड़ा तेजर चाल पगह बन यह नौश कंस हज बे हश तो तम सात तह रवैय लिहाजा पज यमन लक्चन लक्चन कथन पे पज न ज्यादा तवज्जो दिन कह यम रोज़मर्रा ज़िंदगी अंदर पन्निस गरस अंदर गसान लिहाजा पज अस हमेशा सोचुन कि यह नौ रिश्ते अत क्या टाइम लगन ओर योर समझनस हश समझ पन्ने नौश नौश समझ पन्ने हश तो इथे कथ रोज यह गर सेफ तो कुछ किस्मुक दरार वथ न रिश्तस मज कह डियर फ्रेंड्स, ये था व्हाट इज़ एन आइडिया। डियर फ्रेंड्स, अगर आपको ये वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलिएगा, क्योंकि ये आपकी तरफ से एक प्यार होता है, एक गिफ्ट होता है। अगले वीडियो में फिर से मिलेंगे, तब तक के लिए अल्लाह हाफिज़।